हरे कृष्ण। कार्तिक महात्म्य। श्रीकृष्ण उवाच। पंचविंशाध्याय। नारदस्य चतुश्रुत्वा स तदाव्रयेतपे ब्रवीत् प्रदर्शयितै तत्सर्वाणि मामुन्वचंस्तदां। यथोऽन्तरे कथा शृण द्विजग्रते कालगण कहन्ति जमदण्ड कथा पापी जनकर व्यवस्था। हे विप्र शुण एक मने संसारे छन्ति जेउ जने श्रीगुरु चरण न सेवी जगत नाथरे अभावी उत्तम जन दूर करी कुजन मेले दिन हरि। गुरु निंदुक गुरु द्रोही गुरु विषये गर्व वही एमंत पापी जेबे मरी ता प्राण प्रेत पिंडे भरी तुरीते धरी घेनी आसु नाशास्त्र बण बेगे नासु सेरंद्रे लोह खिला मारी नरके निवेशु बांधी करी जाबत जम अधिकार ताबत थाई नर्क घोर से नर्क नाम कुंभिपाक अति दुर्गंध दुरात्मक अशेष महापापी जने कुर्मी शरीरे से स्थाने अछंती कोटि कोटि हेई श्रेष्ठ पापींक तनु खाई एबे हो शुण द्विजवर अग्नि न सेवे जेउ नर ताहाको दशा अछि जेते से कथा शुण एक चिते अग्नि जे स्वयं नारायण संसारे परम कारण जगत निस्तारिबा पाई बीजे अछंती मूर्ति होई चर अचर सर्वभूते प्रत्यक्ष प्रकाश जगते जे ब्रह्म अग्नि तस करी नरे संसार जानती तरी जेणे अनल होए तस कहिबा तहिर संदेश जे अग्नि प्रकाश जगते विप्रभु जीव गुआकृते आबर जेते नर नारी जठर अग्नि तस करी क्षुधार्थ जने देई अन्न स्थावरे देव जलदान आपना शक्ति अनुक्रमे अग्नि पूजिब यथा धर्मे एमंत न करी जे जन आपना सुखे बंचे दिन दरिद्र जने दया नाही ताहाकु बोली अग्निद्रोही से पाप अंत काले आसी आम दंडरे हुए ध्वंसी ए पापी बेनी कर काटी तपत चिकणे आउटी धूଳି पुराई तार तुंडे पकाओ नेई नर्क कुंडे से नर्क रौरव नाम अनल तेज घोरतम अति दुर्गंध धूममय से नर्के पड़ी पापी काय क्षणे जे लांगुल रूपे घोर नरक अनुतापे क्षुधा अनले जले पेट दावाग्नि जेने तरुक्रट एही प्रकारे क्षुधा दुख जेओबा ताकु देव भिक किछि ही न पारई खाई कांदई घोरे नर्के थाई संसारे थाई जेते दंड तते बरस नर्क कुंड अति कठोरे पड़ी थाई तहु स्थावर देह पाई षडरूप तुर ताप सही वन नले देह बही हेमंत शत जन्म पाई मनुष्य देह तेबे पाई विप्रये स्वयं विष्णुमये ता अपराध केहि नुहे उत्तम द्रव्य विप्र करे न देई न सेवे पୟରେ ब्राह्मण वचन न करे मूर्ख स्वभावे निंदा करी एमंत पापी आंभे आणी गचर में बांधी पाद टाणी बेरी नयन तार ताड़ी मुंडे प्रहारी लुहा बाड़ी लुहा मंजूस बांधी बेके पकाऊ पुति गंध नरके जेबे ब्राह्मण द्रोह करी केते जुग अंतरे तरी देवतांकु जे निंदा करे से प्राणी प्रेत तनु धरे तपत कर्दम नरके ताकु पकाऊ जम लोके काको कुकुर सेवा मेले पापी खाऊ थांती बोले जाबत थिबे पापी लोक ताबत पड़ी थाई नरके जे गोरु बसी करे हेला हजिले न करे संखला व्याधि पीड़ित वृद्ध काले सेवा जे न करे कुशले से महापापी जमपुरे पड़ गौरव नर करे गधिंक रूपे महाकष्टी उपरे करी शिला वृष्टि परिग मुदुगर बाड़ी गगन निरंतर पड़ी गंगे जेते रूम थाए तेते बरस नरके जाई पुणी जन्मई गोरु रूपे एकता हटई स्वरूपे अतिथि जार गृह वासे सर्वदा चलई निराशे अन्न देबाकु शक्ति थाई निराश करी बाहोडाई से गृहे धर्म थाई जेते गमई अतिथि संगते जे गृहे अंतकाले आसे से मूली वृक्ष तले बसी भिक्षुक रूप धरी संगे भिक्षुक रूप धरी दुखे अनमा गई अति भोगे एजे निराश जमपुरी जे ताकु देव अन्न बारी देई नथिले पाई नाही सकल शास्त्र ଏହା कही अधिक दंड अछि जेते कहिबा शुण एक चिते अतिथि अभकत जेहु अति अभाग्यवान सेहु तार जीवन जम आळे क्षुधारे कांदई बिकळे कांदिले जमदूते आसी निष्ठुर मुथे मुथे मारी
ଅଣ୍ଟାରେ ଦଉଡ଼ି ଲଗାଇ ତପତ ବାଲିରେ ଚଲାଇ ତୁଣ୍ଡେ ପୁରାଇ ଇଟା ମାଟି ତନୁରେ କଣ୍ଟା ଛାଟ ପିଟି ଏମନ୍ତ ନାନା ଦଣ୍ଡ ଦେଇ ନରକେ ନିବେଶନ୍ତି ନେଇ। ନାରକ ନାମେ ଦୁଷ୍ଟ ଆସି ଅନବରତେ ବହି ଆସି ସେ ଆସି ଧାରେ ପାପ ଦେହେ ନିରତେ କାନ୍ଦୁଥାନ୍ତି କହେ ଏମନ୍ତ ଅଗ୍ନିଦ୍ରୋହୀ ନର ଏଥୁଅନ୍ତରେ ହୁଏ ପାର। ଯେ ପୁତ୍ର ପତ୍ନୀ ସେ ବି ବଞ୍ଚେ ଧର୍ମ ନ କରି ଧନ ସଞ୍ଚେ ସେ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ମୂଳେ ଯେତେ ତତ୍ସଂହାର ହୁଏ ତେତେ ଯମ ଭୁବନେ ତାହା ବୁଝି ନିଷ୍ଠୁର ନର୍କେ ତନୁ ଗଞ୍ଜି। ସୁପୁତ୍ର ଜନ୍ମ ଯାଏ ବଂଶେ ସେ ନର ଥାଇ ନର୍କ ବାସେ ଯେ ଜନା ଅବିବେକ ପଣେ ମୃତ୍ୟୁକୁ ଦଣ୍ଡେ ଅକାରଣେ। ତାର ଜୀବନ ଅନ୍ତ କାଳେ ପକାଉ ହେମ ନର୍କ ସ୍ଥଳେ ସେନିରେ କପଟ କୁମ୍ଭୀର ମତ୍ସ୍ୟମଗର ସୁସମ୍ବର ଏମନ୍ତେ ଜଳଚର ଯିବେ ପାପୀଙ୍କୁ ଖାଉଥାନ୍ତି ସର୍ବେ। ସେ ପୁଣି ତିନି ଯୁଗ ଗଲେ କିଞ୍ଚିତ ଧର୍ମ ତାର ଥିଲେ ସେ ପୁଣି ତିନି ଯୁଗ ଗଲେ କିଞ୍ଚିତ ଧର୍ମ ତାର ଥିଲେ ଏମନ୍ତ ଜଳଚର ଯିବେ ପାପୀଙ୍କୁ ଖାଉଥାନ୍ତି ସର୍ବେ। ନରକୁ ହୁଅଇ ନିସ୍ତାର ଏବେ ହୋ ଶୁଣ ଦ୍ୱିଜବର ଯେବେଳ ଜନଜ୍ଞାନ ହିତେ ଜନ୍ତୁବା ଧଇ ଶ୍ରଦ୍ଧା ମତେ କାର୍ଯ୍ୟ ଅକାର୍ଯ୍ୟ ଦୋଷା ଦୋଷେ ଯେ ବଣ ଜନ ଜୀବ ନାଶେ। ସେ ପ୍ରାଣୀ ପରଲୋକେ ଆସି ସାତ ଚଣ୍ଡାଳ ରୂପ ଦିଶି ଅନେକ ମାଡ଼ ମାରୁ କରେ ପ୍ରଭବ ସହଇ ଶରୀରେ ପୁଣି ତା ନାସାବନ୍ଧ ବିନ୍ଧି ପାଦକ ଉଡ଼ି ତହିଁ ବାନ୍ଧି ବଂଶୀ କଣ୍ଟାକୁ କଣ୍ଠେ ଭରି ଗଳାରେ ପିନ୍ଧି ଯତ୍ନ କରି ପାପୀଙ୍କି ଧରି ଯମ ଲୋକେ ପକାନ୍ତି ନିରପେକ୍ଷ ନର୍କେ ସେ ନର୍କେ ପଡ଼ି ଜନ୍ତୁ ଦ୍ରୋହୀ ଅତି ଆକୁଳେ ଲୋଡ଼େ ତ୍ରାହି। ସେ ନର୍କେ ବୁଡ଼ି ପାପୀ ପଡ଼ି ଶରୀର ଯାଇଥାଏ ସଢ଼ି ନିଶେତେ ବୁଡ଼ିଲେ ନରକେ ଯୋଗ ଲାଗନ୍ତି ଦେହ ଯାକେ ଉପରେ ଥାଏ ଲୋହ କାକ ତଣ୍ଟିରେ ତର୍ଜନ୍ତି ଜମ୍ବୁକ ଏମନ୍ତ ଦୁଷ୍ଟ ଜୀବ ଯେତେ ପାପୀଙ୍କି ପୀଡ଼ିବା ନିମନ୍ତେ ନରକ ତୀରେ ତୀରେ ଥାନ୍ତି ପାପୀଙ୍କୁ ଦେଖି